कल तेरी भाई लोग छठी माई के घाट पर आ गए। माई के अपन अलग दिवावतानी और वो देख सकते छठी माई के घाट पर कितना भीड़ बावे। आप देख सकतानी अब पूरा लोग पटाखा छोड़ता है, देख सकतानी। और देख सकतानी पूरा चालू पूरा भीड़े भीड़े बा छठी माई के घाट पर। लोग देख सकतानी सब लड़का पूरा अपना मत्ती में बम फोड़े में बारह सन। देख सकते हैं पूरा यहाँ भीड़ बा, पूरा देख सकते हैं लोगों के दिखावते हैं। काफी यहाँ भीड़ चलता है ये छठी माई के घाट पर। मम्मी है हमारे आ देखी मम्मी यो छत कर ले हमारे तो मम्मी के लेके दौला माइल बनी देखी। देख सकते हैं पूरा भीड़ बा भैया लोग। छोटनी के आज मुताबा बा के छठी माई के शिव जी के मंदिर बा ओई दिन मुताबा बा हमनी के मंदिर बा मुताबा बा नु ओई दिन शिव जी के हमनी के छठी माई बा शिव जी के मंदिर पर ठीक बा। काफी लोग सब हमारे देखी सब लोग आइल बा छठी माई के घाट पर। और देखी छत देखे खातिर सब भाई लोग आइल बा। देखी सब भाई लोग सब लोग छत देखे खातिर भैया लोग आइल बानी। तो देख सकते सब लोग छत देखे खातिर भाई लोग काफी भीड़ बावे। और छत माई तो बहुत भीड़ बा, काफी लोगों के देखा ये भाई देखो भाई हमारा आइल बा छत देखे खातिर। देखी भैया आइल बा सब लोग छत देखे खातिर आइल बा। देख सकते हैं काफी यहाँ छठ पूजा बा, बहुत भारी यहाँ छठ पूजा होला। देखिए काफी यहाँ पूजा वाला छठ पूजा हमने के बहुत बड़ा छठ पूजा बहुत बड़ा पर्व है। बहुत दूर दूर के लोग आते हैं छठ करने के। देखिए काफी भीड़ बा छठी माई की। जय हो छठी मैया।